यहाँ के आगरा बाकी हमरा घरे भेजवा दी भेजवाल पहाड़ नहीं के परसों झार और गिराई नु तो तनी भीड़ पड़ जाई फेंसा दी हो हाल एगो छठ माई के गीत फरमाइश बा हेलो गीत रुआ के यूट्यूब पर बावे सर्च करे विजेंद्र गिरी ऑफिशियल तरुआ मिल जाई और हम म्यूजिकल का गीत नहीं गोले जीवन में लेकिन प्रथम बार छठी माई से शुरू कैले बने सर्च करे विजेंद्र गिरी ऑफिशियल ऊपर मिल जाए छठी माई के पूजा चारनिया जानी हो खाधी जानी हो खाधी छठी माई के पूजा चारनिया और कब हो जानी हो चुपा हो जाई हमर धनिया यानी ढार नैनानी यानी ढार नैनानी हो जाई हमर धनिया यानी ये बात पर गाना बनौनी भजन औरत छठ घाट पर्वती या बाल बच्चा नहीं खे और उदास बिया लोर गिरता पति जाके समझाओ तरे जे माई से कहो चुपा हो जाई हमर धनिया जानी ढार नैनानी जानी ढार नैनानी फिर 100 रुपया श्री डॉक्टर राम प्रवेश पर्वत जी 200 रुपया दिल बनी प्रणाम कर दन तार ध्यान जी है न के छोड़ा जाने उदास बीस बस कर मानवा गोदिया में दिए माई छठी माई लाला नवा गोदिया श्री मृत्युंजय यादव जी के सुपुत्र वानी बबुआ पढ़ लिख के खूब डॉक्टर बनो इंजीनियर कलेक्टर बनो पिताजी का नाम रोशन करो छोड़ा जानी आसना निराश कर मानवा
जानी हो खाधी छठी माई के पूजा ना चरनिया जानी ढारन नानी जानी ढारन नानी फल फूल नारियर चढ़ के चढ़ावा सुनु संग दिल संग दियरी जरावा फल अर्घ उनका चरण में की उनका चरण में की छठी माई के पराना चरनिया जानी ढारन नानी जानी ढारन नानी छठ माई के गीत होला ना तो दुनिया के सब गीतवे बाउर लागेला। आज देखी छठ के असली जेकरा के उत्पत्ति करते कहब तो कमे कहाई श्रीमती श्रद्धा सिन्हा जी पद्म श्री पाके राष्ट्रपति पुरस्कार पाके और दुनिया छोड़ के चल गई का है पति के चल गईला के सादमा के चलते पत्नी दुनिया से चली गई। अभी अभी पति गईले हैं अभी जाए वाला थोड़ी रही है। 1 महीना पहले पति चल गईले अधिकी पति के पत्नी के कैसन प्रेम बा 1 महीना ना भइल कि पति और पत्नी संगे जाके मिल गई ये करे राष्ट्रपति पुरस्कार मिलल। छठ के गीत जब भी बाजी दुनिया में तो श्रद्धा सिन्हा के नाम लिहल जाई। 1000 गो कलाकार छठ गीत गौले लेकिन श्रद्धा सिन्हा जौन गौली केहू से ना भाई 1000 लोग होली गावल लेकिन हमार भाई गुड्डू रंगीलवा जौन गौलस केहू से ना भाई ना भाई माल मार के जौन गिर गई दुनिया में बहुत लोग लेकिन राधे साहब ना भाई टेम्पू पर चढ़ जा मुंह में खूखड़ी लगा लो बबुआ। एक और छठ के गीत बा।